कहे शक्ति तू सामरथ बड़ी, अजब निराळो बेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। सबऊं पहला तो इण शिवरात्रि रे पावन पर्व माथे आप सभी मेहमानों ने एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल री तरफ हूँ ढेर सारी शुभकामनाएं और भगवान शिव शंकर आप सबने सुख रा दिन दे। तो दोस्तों, आज आप रे हमें एक तोता और मैना री बात है, शिव सरसा है। उम्मीद करूं आपने वो वीडियो जरूर पसंद आवेला। अगर वो वीडियो पसंद आ जावे तो इण वीडियो ने लाइक कर दीजो एंड चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा इज वीडियो आपरी सेवा रे मो हर रोज लेन आया करो। आपरो प्यार, स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो इज बनाए राखजो। आज री बात रे मो हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल एक साखी रे मो कहे है। अरे। करक सा नार घर में हाळो। होवे। खेतर अळगो पग में बाळो। बाळो। रात अंधारी बळद काळो। काळो। ओ दुख टाळे कोई मोतियों वाळो। वाळो। वाह साहब। के घर में करक सा नार वे। आहो। करक सा नार किने कह्यो है के आपरे पति ने सुख रोटी नी खावण दे। आहो। घर में वे करक सा नार एन एक हाळे ने घर में राख दे। आहो। तो पसे एक हूँ दो हो जावे, उन्हें तो बोलणो ही हाथ नहीं है। ओहो। खेतर वे अळगो, खेत आपरे घरूं दूर वे। अरे। खेत वे आगो न पग में वे वाळो। वाळो। पग रे में मोटो साळो निकल जावे, एन अळगो खेतर वे, एन पाळो जाणो वे। आहो। तो एड़ो दुख तो पसे वे न वे। आहो। रात वे अंधारी न बळद वे काळो। काळो। अंधारी रात वे न काळा बळदिया वे कने सूट जावे तो होदणा ही मुश्किल है। मुश्किल है, हाथ नहीं है। आहो। ओ दुख तो टाळे कोई मोतियों वाळो। ओ दुख तो कोई मोतियों वाळो भगवान ईश्वर ही टाळ सके। आहो। के लूखो धोन माथे ऋण। ओहो। घरे करक सा नार। नार। पगों हूँ पाळो हालणो ए नरकों रा व्यवहार। व्यवहार। लूखो धोन खावण ने मिले। आहा। एन माथे ऋण वे तो वो लूखियो ही खाणो हाथ में है कोई। हाँ। एन घरे नारी वे, हाँ, जकी करक सा वे। अरे। एन के थे कमावण ने जाओ कोनी, थे ओ धंधो करो कोनी, दुख पीड़ वे तो बा कोई मतलब होसे नी। हाँ। तो पसे वो तो अण भरे घर रे मो रहते ही नरक रे बराबर है। हवे। ठाडो धोन ऊनो घी। ओहो। ठाडो धोन ऊनो घी, घरे अपसरा नार। नार। तरकी माथे हालणो है स्वर्ग रा व्यवहार। व्यवहार। ओ सुख अगर प्राप्त हो जावे घर रे मो, अरे, तो घर है जो कोई स्वर्ग है। ओहो। तुलसीदास जी महाराज तो कह्यो, अरे। कह्यो, तुलसी विधि वैकुंठ की। ओहो। तुलसी विधि वैकुंठ की, जो कोई पूछे मोय। मोय। आ सत्संगत ही वैकुंठ है, अवर न दीसे कोय। कोय। तुलसीदास जी महाराज के आ सत्संगत है। अरे। आ ईज वैकुंठ है। ओहो। बाकी कोई न कोई वैकुंठ है। हाँ। और कणी बताई नहीं है। वैज्ञानिक है, सूर्य रो पतो लगा दियो, चंद्रमा रो पतो लगा दियो, नवग्रह रो पतो लगा दियो, फलाणी चीज उठे है। हाँ। लेकिन आज दिन तक आ कणी नहीं कह्यो कि वैकुंठपुरी उठे है। हाँ। तो तुलसीदास जी महाराज कह्यो, जो है सुख है, हाँ। संसारिक सुख है, ए अठे धरती रे माथे मिल जावे तो आ वैकुंठपुरी अठे ही छे। हाँ। तो करक सा नार, करक सा नार रा पन्नालाल लखण केड़ा वे? हाँ। के साले दड़बड़ साल सालती डाकण दीसे। दीसे। रोंदे धोन कुदो न पीसणो मोटो पीसे। पीसे। दळिये री दो फाड़ थूक देन रोटी होंदे। होंदे। नहीं गागरे घेर नहीं कोसळी रे कस बोंदे। ओहो। उगाड़ो राखे ओजरो आडो नी दे पल्लो। पल्लो। कवि के गिरधर राय एड़ी लुगाई हूँ तो पसे नी परणीजोड़ो ही भलो। ओहो। महात्मा के जिणरे मो करक सा नारी वे, करक सा नारी रा लक्षण बताया है। हाँ। और तोता मैना रो ओ किस्सो है, इणरे मो करक सा नार रा ही लक्षण बतायोड़ा है। ओहो। तो एक समय री बात है। अरे। एक जंगल रे मो ओहो। तोता और मैना एक वृक्ष रे माथे रेवता। नवे। तोता न मैना वृक्ष रे माथे रेवता है, आपरे तन मन री बातों करता है, एक बीजा कहानियों कहता न हुकारा देता न रात काटता। ओहो। तो एड़ी तो तोता मैना री बहुत सारी कहानियों है। हाँ भाई। अन आपे अपने भाईसाणों तक पुगाई भी, अन आज भी आपे लेन आया हूँ। तो एक समय अरे। उण तोते कह्यो मैना ने, हाँ। कह्यो मैना, देखो, वहती नदी वे, ओहो। तो उणे मो पग धरो नी, हाँ। तो सोच समझ पग धरणो। ओहो। और घर की नारी वे, हाँ। और घर री नारी करकसा वे, अरे। तो उणे सोच समझ भेद देणो। हवे। स्त्रियों, करकसा नारी इण संसार रे मो आदमी रे लिए बहुत ही खतरनाक है। हाँ। तो मैना कह्यो तोते ने, तोता, हाँ। आप कहणो कहूँ चाहो कि भाई नारी खतरनाक है। हाँ। एन नारी बेवफा वे। हाँ। तोते कह्यो, मैं नारी रो नहीं कहूँ, हाँ। मैं करकसा नारी वे और बेवफा नारी वे, उणो ज मैं नाम लेऊं। ओहो। बाकी संसार रे मो तो नारी तो जग जननी है। हाँ। नारी रो महान पद है, नारी हूँ बड़ो कोई नहीं वे। ओहो। लेकिन करकसा नारी है, हाँ। जिणे मो गलत लक्षण है, अरे। उणे बारे रे मो बात करूँ। ओहो। तो तोता और मैना रे आपस रे मो वाद विवाद होयो। हाँ। उण समय रे मो तोते कह्यो, मैना मारी बात हुण। ओहो। मैं कोई झूठ नहीं बोलूं। ओहो। थने एक सच्ची घटना बताऊं। अरे। तो मैना उण बात ने सुणे और तोतो उण मैना ने आ बात, तोतो मैना ने बात कहे, मैना, हाँ। देख, एक आपने बात सुणावूं। अरे। एक नारी हाँ। जकी आदमी री आधी उम्र लेन भाग गई। अरे। यानी गई परी। हाँ। आदमी ने छोड़। हाँ भाई। आ बात तू बड़े प्रेम रे हाथे मारी बात सुण। हाँ। तो एक नगरी रे मो एक राजा राज करता। अरे। राजा जिणे रावळे रे मो हाँ भाई। कई दीवान हा, कई मंत्री, संतरी, हाळी, बाळदी, कोमदार, नौकर, साकर घणा ही राख्योड़ा। ओहो। खूब राख्योड़ा। हाँ। तो एक दीवान हो। अरे। उण दीवान रे एक लड़को हो। ओहो। दीवान रे एक लड़को हो और लड़के रो ब्याव आपरी जकी नगरी है, उण नगरी हूँ 10-12 कोस दूर माथे वेग्यो। ओहो। वो दीवान रो लड़को हाँ। सासरे गयो। ओहो। आपरी पत्नी ने विदा करन लेवणे वास्ते। ओहो। कह्यो, भाई, ब्याव कीनो बाद में मैं पहली बार सासरे जाऊं और मारी पत्नी ने मैं घरे लेन आऊं रो। हाँ। तो वो दीवान रो लड़को आप उण आपरी पत्नी ने लेवण सारू हाँ। उण आपरी नगरी हूँ निकल गयो। ओहो। वो सीधो जकी आपरे नगरी हूँ 12 कोस माथे आपरो हारो पड़तो। अरे। ओटे पन्नालाल गयो। ओहो। अबे ओटे पूगो। ओए। हमें बोरे पति पत्नी रे इतो गाढ़ो प्रेम हो, ओहो। इतो गहरो हेत हो, ज्यूं सकवे रे सकवी रे हो। ओहो। इतो गाढ़ो हेत हो। ओए। वो आदमी स्त्री घर रे में जो भी काम कहती नी, ओए। वो काम आदमी कर लेतो। ओहो। आपरी पत्नी री कदी उण बात कोन नी से वे नी काढ़ी। ओहो। जो भी वो आदमी हाथ रो हुजूर हो उणे। ओहो। आपरी पत्नी ने लेवण वास्ते गयो। ओए। तो बहुत ही अच्छी चाकरी करी, खातिरदारी करी। ओए। एन आपस में गहरो प्रेम भी हो, एड़ी बात नहीं है। ओहो। तो आपरी पत्नी ने उठूं विदा करा, एन आप रवाना होयो। ओहो। दीवान रो लड़को। ओए। अबे वो वेतो, वेतो, वेतो आधे टेक आया। ओए। तो शाम री समय रे मो मोड़ा ही रवाना होया। ओहो। तो रस्ते रे मो, मार्ग रे मो, बाट रे मो अंधारो पड़ गयो, रात पड़ गई। ओहो। और बे उठे रात रुकिया। अरे। पति और पत्नी दोई एक वृक्ष रे नीचे दोनों हुता है। अरे। हमें पति ने विश्वास आपरी पत्नी रे माथे। हाँ। और पत्नी ने विश्वास आपरे पति माथे। अरे। आराम नींद ले और मस्त सूता है। ओहो। तो वो वृक्ष होन कने, हाँ। उण वृक्ष रे माथे एक सर्प रहतो। ओए। रात रे मों उण सर्प री नजर पड़ी। ओहो। पति पत्नी माथे। होय। मन में विचार कियो भाई, ए कुण हूता है, अब कने जावण दे कोनी। हाँ। वो सर्प उण वृक्ष सूं नीचो उतरियो। हाँ। खोगाल रे मों रहतो वृक्ष रे मों। हाँ। नीचो उतर उण पत्नी ने डस गयो। ओहो। पत्नी ने डस और सर्प तो पासो आप खोगाल रे मों गयो। हाँ। अठीनूं तो सुबह दिन उगो है पन्नालाल। अरे। ए दिन उगते ही वो दीवान रो लड़को बैठो होयो। हाँ। आपरी पत्नी ने लो गियो, भाई थूं ही बैठी वे कन। हाँ। लेकिन पत्नी ने वो सर्प खा गयो और पत्नी खत्म हो गई। ओहो। अब पत्नी तो खत्म हो गई, वो दीवान रो लड़को अकेलो हो गयो। ओहो। मन में विचार देखियो रे, मैं तो पहली बार ही सासरे गयो और पत्नी ने विदा करन घरे लेन पूगणो, उणूं पहला पत्नी खत्म हो गई। हवे। एने होयो कऊं? हाँ, हाँ। तो प्रेम बहुत ज्यादा हो। अरे। एन प्रेम एक एड़ी वस्तु है, जकी अंतरात्मा ऊं कोई प्रेम करे तो किण वास्ते रोणो आ जावे। हाँ। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। बिकाय। जो प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाए। ले जाए। हाँ। प्रेम तो माथे हाटी मिनख ले जावण ने तैयार बैठा है। हाँ। एड़ो पति पत्नी रे गाडो है तो। हाँ। अबे वो पति आंख्यों रे मों पाणी नोके ने बैठो बैठो रोवे। ओहो। आपरे पत्नी रो सर है जको आपरे गोडे रे माथे ले लियो, एन बैठो बैठो आंख्यों मों पाणी नोके। ओहो। उण प्रेम रे खातिर। ओए। अठीनूं कऊं होयो पन्नालाल। अरे। शिव और शक्ति रो जोड़ो जावतो। ओए। भगवान शिव और पार्वती। ओए। उण मार्ग मार्ग जावता। अरे। एक साधु रो रूप धरियोड़ो। ओहो। साधु और साध्वी रो रूप धरियोड़ो। एन डोकरो न डोकरी दोई उठी निकल ढूका। डोकरी री नजर उण आदमी री माथे पड़ गई। हाँ। पार्वती जी महादेव जी ने कहे, डोकरा ऊभा रो कन। हाँ। देखो आदमी रोवे क्यों? ओहो। तो महादेव जी उण पार्वती जी ने कहो, वो संसार है। हाँ। वो मृत्यु लोक है। हाँ। इणे मों जो जन्म ले जके ने तो मरणो है। अरे। उणने ओ देह त्यागणी पड़े। हाँ। तो अठे तो कई दुखी है, कई सुखी है। हाँ। आपे किन्ना किन्ना दुख काटो। अबे। आपे रवाना वो, आपे तो आप वहता रहो। पार्वती जी के नहीं, पतिदेव, ए डोकरा मैं जोऊं, ए है कुण? हाँ। तो साध्वी रूप में ही पार्वती जी। हाँ। उठे आन कहो, भाई, आप रो क्यों, आपरे तकलीफ क्यों हुई? ओहो। कहो, माँ जी, मैं तो रोऊं ही हूँ, आ म्हारी पत्नी है। अरे। और पत्नी ने मैं पहली बार हासरे हूँ विदा करान लेन आयो हूँ। ओहो। एन इणने न जाणे कऊं ठा कई हुयो। ओहो। एन एक घाव लागुड़ो दिए, एन आ खत्म होगी। अवे। कोई वन्य जीव हो, इणने रात रा खा सूको और आ खत्म होगी। ओए। लेकिन इणने छोड़न मैं कठे नहीं जा सकूं। ओए। मने भी मरणो कबूल है। अरे। लेकिन मैं इणने छोड़न नहीं जा सकूं। नहीं जा सकूं। हाँ। पार्वती जी उण डोकरे ने के, डोकरा, म्हारो थोरो मान लो। हाँ। मैं आपने हाथ जोड़ूं, एन इण जोड़े ने पासो बैठो करो। हाँ। महादेव जी कहो, भाई, इणी उम्र इती ही। हाँ। एन इणने कोई उम्र देतो होवे। हाँ। तो आ जीवती हो जावे। अरे। तो डोकरी कहे, उम्र तो आदमी है, इणने प्रेम है, वो दे दी। ओए। कहे, जा पहला पूछ ले। पार्वती जी साध्वी रूप धरियोड़ो, एन उण कने आई। अरे। उण दीवान रे लड़के ने कहो, भाई, थारे आ जीवती तो हो जाई। ओहो। थारे प्रेम कितो? के म्हारे प्रेम कऊं है, म्हारे आत्मा है आ तो। ओहो। तो आत्मा है तो आपरी आधी उम्र इणने देणी पड़ी। ओहो। क्योंकि आ खत्म हुई तो आपरी उम्र पूरी करन हुई है। ओहो। इणी इती लिखियोड़ी। ओहो। हमें इणने जीवती तो कर दो, लेकिन उम्र थारी देणी पड़ी। ओहो। तो के म्हारी उम्र मैं देवण ने तैयार हूँ। ओहो। तो कहो, मैना, इण बात ने बड़े ध्यान रे हाथे हुणजे तू। ओहो। उण आदमी आपरी आधी उम्र आपरे पत्नी रे वास्ते न्योछावर कर दी। ओहो। कहो, म्हारे पत्नी रे वास्ते मैं उम्र देवण ने तैयार हूँ। ओहो। तो महादेव जी कहो, भाई, उम्र देवण ने तू तैयार है। अरे। इयों कर, पाड़े जो कुओ रियो। ओहो। बेरो। ओहो। इणे मों एक तूंबी हूँ जल निकाल लेना, हाथ रे मों जल लेन संकल्प करनो पड़ी। ओहो। ई मैं मानूं कोनी, ई उम्र आड़ने मैं देईजे कोनी। हाँ। तो वो दीवान रो लड़को गयो और हाथों हाथ घास फूस री एक रस्सी बणाई। ओहो। रस्सी बणा है, उण वेरे रे मूं पाणी हींस्यो। अरे। पाणी परो हींसन लेन आयो, उण साधु महाराज ने दियो, महाराज लो पाणी। हाँ। कह्यो, हाथ रे मों लो। हाँ। हाथ रे मों ले एन पाणी संकल्प करायो। हाँ। के संकल्प कर के भाई आधी उम्र मैं म्हारी पत्नी रे वास्ते न्योछावर करूं, एन इण माथे सोंटो नोक पाणी रो। ओहो। एन पाणी रो सोंटो नोक्यो पसे 10 मिनट हूं थारे पत्नी बैठी हो जाए। ओहो। तो ज्यों उण साधु कह्यो, ज्यों ही उण दीवान रे लड़के कियो। ओहो। एन हाथ रे मों जळ ले संकल्प कर, सूर्य भगवान ने, चंद्र भगवान ने साक्षी मान और उण साधु ने, साध्वी ने साक्षी मान, वो जळ उण पत्नी रे माथे छिड़क्यो है, एन पत्नी रा हाथ पग हालणा हुरू होई गया। ओहो। और महादेव जी कह्यो, ओहो। आ तू भी हाथ में ले। ओहो। जद कदी स्त्री करकसा नारी वे, हाँ, वो तो थारे प्रेम वे, हाँ। लेकिन करकसा नारी वे और वा आदमी ने दुख देवण ढूक जावे, हाँ। अन कदी थारे मों दुख पड़ जावे या थने दुख देवण ढूक जावे, अरे। तो थारी दियोड़ी उम्र तू पासी ले सके। ओए। कह्यो, महाराज कीकर ले सकूं? हाँ। बा यूं ले सको। ओ हाथ रे मों जळ लेणो, हाँ। जळ ले परो एन आपरे पत्नी रे हाथ में देणो। हाँ। और पत्नी कनूं संकल्प करावणो कि म्हारे कने जकी भी म्हारे पति देव री चीज वे जकी, वस्तु वे जकी मैं पासी देवणी चाहूँ। हाँ। उण समय में आपने आ उम्र पासी अर्पण वे जाई। हाँ। एन आपरी पत्नी खत्म हो जाई। हाँ। हमें वो उण दीवान रे लड़के ने खाली अण चीज रो ध्यान। ओहो। बाकी किणे ध्यान नहीं। हवे। महादेव जी पार्वती तो उठूं अंतर ध्यान वे गया, साधु साध्वी रूप में। हवे। 10-15 मिनट बा पत्नी खड़ी होगी। ओहो। अबे वा पत्नी खड़ी हुई, उण समय रे मों पन्नालाल दोई बड़ा खुश होया। हाँ। कहे, अरे, म्हारी पत्नी तो खत्म हो गई, एन साधु साध्वी जी आया, एन मने जीवती कर दी म्हारी पत्नी ने। ओहो। हमें बे उठूं रवाना होया। अरे। बेतो, बेतो, बेतो आपरी नगरी में पूग गया। ओए। आपरी नगरी में पूगा, दीवान तो राजा रे रावळे रे में नौकरी करतो। हाँ। बा उण दीवान रे घरे रहती। अबे। एक समय कई हुयो, हाँ। उण राजा री नगरी रे में कोई नट आया खेल दिखावण वाला। ओहो। खेल दिखावण वाला नट आया, बे खेल बतावे, लोगों ने प्रसन्न करे, राजी करे। ओहो। एन लोग है जको बने रुपयो, 2 रुपया, 5 रुपया, 10 रुपया इनाम में दे। हाँ। अबे नट उठे कई दिन होया उठे रे। हाँ। दीवान री जकी बा स्त्री ही नी। अरे। जकी आधी उम्र दीवान उण स्त्री ने दीनी। हाँ। उण दीवान रे लड़के री। हाँ। बा भी स्त्री उण नट रो खेल देखे। हाँ। एक दो दिन खेल देख्यो, उण मन रे मों यो कोई भ्रांति पैदा हुई। हाँ। मन रे मों एड़ो उण नट रे प्रति प्रेम पैदा हुयो। हाँ। देखो, कितो विश्वास हो उण आदमी ने आपरी स्त्री माथे। हाँ। और वा स्त्री बा मन ही मन उण नट रे हाथे प्रेम करणो चावे। हाँ। और एक दिन उण नट ने कह दियो, हाँ, हाँ। कि आप वो खेल खेलो और आ कला मने हिका दो, मैं भी हीकणी चाहूँ। हाँ। नट कह्यो, कला हीकणी वे तो मारे भेळो हालणो पड़ी। ओहो। अठे मैं आपने कला नी सिखा सकूं। नी सिखा सकूं। हाँ, हाँ। तो वा दीवान रे लड़के री स्त्री बोली कि मैं आपरे हाथे हाल जाऊं, अने मने आपरी कला हिका दो। ओहो। तो हाथे हालो तो मैं 2-3 दिन अठे रहूं, उणे बाद में तीजे दिन मैं अठूं निकलूं, आप मारे भेळा हाल जाजो। ओहो। अबे वो 2-3 दिन तो उण दीवान रे लड़के रे बा स्त्री ही नी, हाँ। 2-3 दिन भले उण खेल देख्या। हाँ। 3 दिन बाद में, हाँ, वो नट उठूं रवाने होयो। हाँ। रवाने होयो जणो उण दीवान रे लड़के रे घरे आयो। हाँ। दीवान रे घरे आन उण स्त्री ने कह ले, मैं आज मैं अठूं रवाने हो। ओहो। उण स्त्री कोई विचार नहीं कीनो। हाँ। एन उण नट रे हाथे बा रवानी होगी। ओहो। एन नट रे हाथे बा गई परी। हाँ। दीवान सोम रे घरे आयो, वो दीवान रो लड़को। हाँ। घरे आयो ना आपरी स्त्री घरे है ही नी। हाँ। अड़ोस पड़ोस में कणी पूछ्यो, अरे म्हारी स्त्री कठीने गई भाई, मैं तो कठे जाती देखी नी। हाँ। आपरे घरे दो-तीन दिन एक वो खेल दिखावे जको नट जरूर आयो। ओहो। के बिल्कुल आयो, के हाँ आयो। दीवान रे लड़के मन में विचार देख्यो, वो ही दीवान ही होसा। हाँ। उण मन में विचार देख्यो रे, होयो तो अनर्थ। हाँ। मैं तो म्हारी पत्नी माथे कितो विश्वास कियो। ओहो। म्हारी आधी उम्र मैं उणने दे दी। हाँ। एन म्हारी उम्र लेन गी परी बा। हवे। म्हारे वास्ते मैं जीवती करी, एन बा स्त्री किणी बीजे रे सुख वास्ते गई परी। हवे। अबे बेते बेते वो नट हो नी, उणने ब्याव करणो। हाँ। उण नट रे ब्याव करणो हो, जको नट उण बेते ही उण हाथे ब्याव कर दियो। ओहो। नट उणने हाथे ब्याव करियो और नट आपरे हाथे उण लेन गयो। ओहो। दीवान रो लड़को आपरी पत्नी री खोज में निकल गयो। हवे। कह्यो रे हो सके किणी हाथे गई है या कोई भगान लेन गयो है। हवे। एन उणने पकड़न पासी लाऊं। ओहो। अबे वो दीवान रो लड़को उठूं रवाने होयो है। हवे। बेतो, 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 कई दिन वर्तमान में गया। ओहो। हमें आप जाणो, वा स्त्री कठे लादे। हवे। वेते वेते एक कोई राजा री नगरी में गयो रो। हवे। राजा री नगरी में गयो, एन उण राजा री नगरी में वो फिरे। ओहो। उठे कई दिन उठे रियो, एक दिन कणी उणने हमासार दिया। हवे। हमासार देन कह्यो, आमने अठे गांव रे मों खेल दिखावण वाला आवड़ा है। ओहो। नट नटनी। हवे। बहुत ही अच्छो खेल दिखावे है। हवे। एन लोगों रा मन जीत ले, मन दिल जीत ले लोगों रा। हवे। उण नट देख्यो, हमें आपणे लारे कोई आवण वालो है नी। हाँ। एन टाइम ही खासो हो गयो, न आपणे लारे आवे जका रू आपणे कुण ओळखे अठे? हाँ। एन अठे इतनी बो में कुण लारे आवे? हाँ। वो गांव रे सोवटे पन्नालाल खेल दिखावे हो। हाँ। गांव रे सोवटे खेल दिखावे हो, अठीने उणने ठा पड़्यो। अरे। दीवान ने। हाँ। कह्यो, अठे नट कुण आयो खेल दिखावण, आपणे खेल तो देखो कहीं नी तो। हाँ। अबे वो ही खेल देखणे वास्ते गयो, हमें कुर्सी रे माथे बैठो। ओहो। एन उण नट रे भेळी बा गी नी दीवान री स्त्री। हाँ। उण स्त्री री नजर उण आदमी माथे पड़ गई। ओहो। आपरे पति रे माथे। हाँ। आपरे पति रे माथे नजर पड़ी। एन उण देखियो, ओ आपरे हाथे लड़ाई करी, एन नट ने मारन ले जाई। ओहो। जके में कोई फर्क नहीं। हाँ। हमें बा रोती रोती सीधी राजा रे दरबार में गई। ओहो। कुण? बा दीवान री स्त्री नट रे हाथे गई जकी। हाँ। राजा धके जान हाथ जोड़िया, राजन, मोरो दुश्मन आयो रो लारे। हवे। के दुश्मन कुण? के उण खेल बतावे, उण होमली कुर्सी रे माथे बैठो। ओहो। होमली कुर्सी रे माथे बैठो, वो मोरो दुश्मन है। हवे। एन वो मने मारणा चावे। हवे। कह्यो, वो थोने क्यों मारणा चावे? मारणा तो क्यों चावे, इण बात रो मने ठा नहीं है, लेकिन मारणा चावे। ओहो। वो मोरे लारे लाग्योड़ो है। हवे। राजा कह्यो, भाई, ओ नट नटनी इतना बढ़िया अच्छा खेल दिखावे, एन अण नटनी ने वो मारणो चावे। हाँ। तो दंड दे, दंडित करो। हाँ। राजा आपरा सैनिक भेजन उणने गिरफ्तार करा दियो। अरे! उणने पकड़ लियो। हाँ। पकड़न राजा आपरे उण जेल में बंद कर दियो। हाँ। कह्यो, भाई, कल इणो फैसलो करो। हाँ। अबे दूजोड़े तीजोड़े दिन उणने राजा आपरे दरबार रे मों पेश कियो। हाँ। दरबार में पेश कर कह्यो, भाई, ओने क्यों मारणा चावे तू? अरे। कह्यो, राजा, मैं मारणा नहीं चाहूँ। हाँ। और मैं मारण नहीं आयो। हाँ। तो हकीकत ही वो तो मारने आयो कोनी, वो तो आपरी स्त्री रो पतो लगावण वास्ते आयो। हाँ। एन आपरी स्त्री बा नट रे हाथे उण देख ली। हाँ। एन स्त्री देखियो, ओ हमारे कन्ने बात करी, उणो पहला आप ही बात कर लो। हाँ। राजा रे धके वो हास नहीं बोलतो देखियो ने राजा उणने फांसी रो हुक्म दे दियो। ओहो। इसको ले जाके फांसी दे दो। हाँ। अबे उणने ले जान फांसी देवण ने गया। हाँ। तो जलाद रो नेम वे। हाँ भाई। फांसी देणे हूँ पहला एक बार पूछे। ओहो। के थारी अंतिम इच्छा कऊँ है? हवे। अबे अंतिम इच्छा रो पूछ्यो ने कह्यो, म्हारी तो मौत है अंतिम इच्छा। ओहो। जलाद कह्यो, रे बेटे रा बाप, मौत तो है ही। हाँ। लेकिन कोई अंतिम इच्छा वे, मन रे मों कोई बात वे, हाँ, हाँ। तो बा बात मोने हमें कह दो। हवे। मैं आगे जान पुगावो, एन आपरी बात रो कोई सोण काढ़ी या कणु मिलणो वे ती बोलो। हाँ भाई। उण कह्यो, मिलणो तो मारे है राजा हूँ। अरे। एकर मने राजा हूँ मिला दो, पसे मने भलो ही फांसी दे दियो। आहो। जलाद एक आदमी ने भेजियो रावळे रे मों। हाँ। रावळे रे मों भेज एन राजा ने कह्यो, राजा, जके अपराधी ने फांसी देवण ने मैं लेगा हो। हाँ। वो अपराधी एक बार अण दरबार रे मों हाजिर होणो चावे। ओहो। और आप हूँ अकेलो में एक बात करनी चावे। अरे। राजा कहे, हुआ कईं कोनी, फांसी तो आज नी तो कल दे देऊं। हाँ। उणने बुलाओ और मारे हाथे वो कहूँ बात करनी चावे। हाँ। फांसी रोक एन उणने उठे बुलायो। हाँ। बुलायो, राजा ने कह्यो, राजा, आप रे हमें बात करनी, लेकिन अकेलो बात करनी। हाँ। कि नहीं, हमें बात नहीं करनी मारे। हाँ। हुआ भाई, राजा आपरा हाळी बाळदी हा जको बंद बारे भेज्या। हाँ। हमें अकेले में राजा कह्यो, बोल, हमें कहूँ बात करनी चाहे? हवे। कह्यो, राजा, मने फांसी आप क्यों दो? हाँ। क्योंकि तू दोषी है। हाँ। एक स्त्री रे माथे तू आपघात करनी चावे और उणने मारनी चावे। हवे। कह्यो, महाराज, बुण स्त्री मारी कोई वस्तु चोरी कर लीनी है। हवे। वा वस्तु मने पासी दिरा दो, एन पसे मैं उणने नी मारनी चाहूँ। नी तो आप हासा हो, मैं उणने मारनी चाहूँ। हवे। कह्यो, थारी कहूँ वस्तु लीनी? ओहो। कह्यो, महाराज, बा वस्तु लीनी जकी तो मैं कोई अकेले में तो मैं मांगू कोनी। ओहो। मैं भरे दरबार में उण कनूं मांगू। हवे। मारी वस्तु कोई लेन गई है, बा मारी वस्तु दे री पासी, एन पसे मारे उण कोई काम है को नी। राजा उण स्त्री ने, हाँ। एन उण नट ने, दोनों ने उण दरबार रे मों बुलाया। अरे। अब नट ने अण बात रो ठा नी, हाँ। कि भाई स्त्री आ उमर आपरे पति लेन आई है। हाँ। इण बात रो कोई ध्यान नहीं। हाँ। हमें उण भरे दरबार रे मों कोई 100-200 आदमी बैठा। अरे। राजा ने कह्यो, राजा, एक पाणी रो लोटो मने कोई आदमी ने को जको दे रो लान। हाँ। एक पाणी रो लोटो दियो, एन आप आपरे हाथ रे मों जळ लेन राजा ने कह्यो, राजा, ओ जळ मैं इण स्त्री ने दूं। हाँ। और आ स्त्री आपरे हाथ में लेन कह दे जळ लेन के मारे कने इण आदमी री कोई भी चीज है जकी मैं पासी देणी चाहूँ। हाँ। तो वा चीज मारे कने आ सके। हाँ भाई। हमें उण स्त्री ने ठा नी कि यूं कहणे हूँ मारी आ उमर पासी इण आदमी रे कने जाती रही। हाँ भाई। हमें बा स्त्री बोली बोली ऊभी। हाँ। राजा रो आदेश हो, बा स्त्री कहूँ कह सके। हाँ भाई। उण दीवान जळ ले परो उण स्त्री रे हाथ रे मांयने दे दियो। हाँ। उण स्त्री रे हाथ में देन कह्यो, अबे बोल, मारी वस्तु है जकी मने पासी दे, संकल्प कर। हाँ। वा स्त्री बहुत होशियार ही, कह्यो, राजा, सूरज, चांद और इण पृथ्वी धरती माँ ने साक्षी मान, जकी भी चीज मैं अण कनूं कोई लीनी वे, हाँ। अन बा चीज मारे काम आती वे, तो बा संकल्प करन को आ पासी इणने दे दो। ओहो। इतनी बात करते ही बा पाणी हाथ रे मों वो नीसो ढोळ्यो एन बा स्त्री हाथे हाथे खत्म हो गई। ओहो। उण प्राण त्याग दियो। हाँ। बा खत्म हुई ने उण दरबार रे मों सन्नाटो छायो। ओहो। हैंग एक बीजे रे मुंडे हमें जोया, नट रो डग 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 धूजे। हाँ। नट देखियो रे, हमें तो पाणी हाथ में देन स्त्री ने मारी ने हमें मने मार देई। हाँ। वो मारा ही पैकेट बोला देई। हाँ। नट ही वो धूजतो धूजतो ऊभो, एन राजा आपरे तखत रे माथूं पन्नालाल बैठा होया। बैठा होन पूछ्यो, भाई, आ बात हुई कीकर? हवे। उण दीवान कह्यो, महाराज, आ बात यूं हुई, मैं आपने पूरी बात, पूरी घटना हुणा दूं। हाँ। घटना आ है, आ हकीकती स्त्री मारी है। अरे। स्त्री अण नट री नी है, भले नट ने पूछ लो। हाँ। नट ने कह्यो, कीकर भाई? तो के अन्नदाता, मारी स्त्री नी है। हाँ। तो थे कठूं लाई? कि मैं तो फलाणे फलाणे नगरी हूँ लेन आयो। हाँ। कह्यो, राजन, ओ तो सोर है और नट है जको सोर है, स्त्री मारी ही। हाँ। तो राजा कह्यो, पण मरी कीकर आ? हाँ। आ मरी, मैं ब्याव कियो बाद में पहली बार हूँ ससुराल गयो। हाँ। मारी स्त्री ने लेन आव्यो, एक रात में कठई रस्ते रे मों रुक्या। ओहो। रस्ते रे मों रुक्या, उण समय रे मों रात रे मों कोई सांप आयो, हाँ। एन मारी स्त्री ने डस गयो। हवे। और वा खत्म हो गई। हाँ। स्त्री खत्म हो गई जणो मैं मारी स्त्री रो माथो मारे गोद में लेन बैठो। हाँ। एन आंखें मों पाणी पड़े हो, मारो कोई सहारो नहीं हो। हाँ। एक साधु और एक साध्वी। हाँ। अरे बे तो भगवान शंकर और पार्वती हा। हाँ। साधु और साध्वी उठे आया एन मने अने बैठी करने वास्ते मने कह्यो, आधी उम्र थारी इने दे तो बैठी हो जावे। ओहो। जणो मैं संकल्प कर मारी उम्र दीनी। हाँ। और महादेव जी डोकरे मने कह्यो, हाँ। उण साधु मने कह्यो कि स्त्री करकसा नारी वे, उणो हाथ कदे नी करणो। हाँ। बा कदे भी आदमी रे में धोखो कर सके। हाँ। लेकिन मैं नी मानी, फिर भी मने बतायो, भाई, वो जल हाथ में लेन, स्त्री हाथ में देणो, पर संकल्प करावणो, अगर बा आपने उम्र पासी दे दे तो बा खत्म हो जावे। ओहो। अबे मारी स्त्री ने मारी उम्र देन हूँ घरे लेन गयो। हाँ। अन आ नट रे हाथे आई री। ओहो। जणा मारी स्त्री कटे? हाँ। मारो विश्वास तो अण तोड़ दियो। अवे। इण वास्ते, अरे विश्वास तो तोड़ दियो, लेकिन मने तो फांसी रे माथे पुगा दियो। हाँ। अरे मैं अंतिम इच्छा में आप हूँ दर्शन नी भीख नी मांगू, तो मारी तो बिल्कुल फांसी हो जाती। अवे। तो राजा उण दीवान ने कहे, दीवान, हाँ। थारे स्त्री जको गलत धंधो कियो अरे। और पति रे हाथे धोखो कियो, उणी सजा तो आपरे इने मिल गी। अवे। हमें री बात अण नट री। हाँ। ओ भळे किणी हाथे धोखो करी, इण वास्ते इने जन्म जन्मांतर तक कैद दे दो। हाँ। जड़ तक जिएला, जड़ तक जेल में जिएला और सोने री घटियों पीसेला। ओहो। राजा उण दीवान ने तो उबारियो और उण नट ने जेल में दियो, सोने री घटियों पकड़ाई और बा स्त्री तो खत्म हो गई और राजा उणने बिले लगा दी। ओहो। वा भाई पन्नालाल, दीवान उठूं रवाना होयो। हाँ। एन वे तो आपरी नगरी आयो, एन खाया पिया राज की। इतनी बात कर तोते उण मैना ने कह्यो, मैना देख ले, करकसा नारी स्त्री कितनी बेवफा हुवे। हाँ। अरे आपरी आदमी री उम्र लेन भागी, एन अंत समय में पासो आदमी री माथे आपघात कियो। हाँ। अरे एड़े रे हाथे तो एड़ो ही होणो चाहिए। और मैना बात मानी, बिल्कुल महाराज, आप जो बात करी है, उण तोते ने कह्यो, जकी बात मने बिल्कुल ये लागी है। हाँ। कह्यो तोते ने के तोता, मैं भी आपने कदेई बात हुणाऊं। हाँ। पुरुष ही हैंग हरीका नी वे, पुरुषों रे मोई कोई न कोई तो बेईमान वे ही है। हाँ। आ भी बात मैं थने कदी न कदी हुणाऊं। हाँ। आगले भाग रे मो वा मैना उण तोते ने बात सुणावेला, वो भाग अपणे भाई सेणा रे हमें लेन आवाला। एन उम्मीद करूं अपणे हैंग भाई सेणों ने आ बात बढ़िया लागी वेला। अगर वीडियो पसंद आयो तो वीडियो ने लाइक कर देजो। एन एड़ी ज बातों सुणण सारू इण SPG Marwari YouTube channel हाथे जुड़ियोड़ा रहजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर कहानी रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव।